ਮੈਂ ਉਸ ਕਹਿ ਕਿਹਾ ਸੀ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂ ਤਾਂ ਉਧਰ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਕੱਲ ਛੱਡ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਉੱਥੇ। کہ میں نے 1.5 लाख में कत्ल करवाना था। मेरे साथ एक इनाम नामी लड़का था। نہیں مجھے یہ بتائیں کہ آپ کے والد نے آپ کو اتنا بڑا کیا، جوان کیا آپ کو کہ آپ اپنے باپ کا سہارا بنیں گے، لیکن آپ ہی اپنے باپ کی جان کے دشمن بن گئے، جان لینا چاہ رہے تھے اس کی۔ آپ سے پیسے تو چھینے نہیں گئے، انہوں نے کہا جی ہمیں واردات ہوئی ہے اور ہمارے ساتھ یہ وقوع ہوا ہے، ہمیں فیر مار کے وہ ہمارا موٹر سائیکل چھین کے چلے گئے۔ ہم نے اس کو تصویریں دکھانے کی ایسے کوشش کی بھئی یہ موبائل میں تصویریں دیکھے، ابھی موبائل اس کو دکھایا ہی نہیں تو اس نے، اور اس کے سالے نے ادھر فیصل آباد سے آ ڈیجیٹل پاکستان کی ویڈیوز دیکھنے کے لیے ہمارا چینل سبسکرائب کیجیے اور بیل آئیکن کو پریس کیجیے تاکہ آپ ہر ویڈیو سے باخبر رہ سکیں۔ کیا نام ہے تمہارا؟ محمد عثمان۔ عثمان یہ بتاؤ اپنے باپ کو قتل کیوں کروانا چاہ رہے تھے؟ رشتے ਦੀ ਖਾਤਰ ਅਸੀਂ ਮੈਂ ਆਪਣੀ ਭੈਣ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਆਪਣੇ ਸਾਲੇ ਵਾਸਤੇ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਸੀ ਤੇ ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਭੈਣ ਭਰਾ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਭੈਣ ਵਾਸਤੇ ਲੈਣਾ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਲੈਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਸੀ ਸਾਲੀ ਆਪਣੀ ਇਸ ਵਾਸਤੇ ਤੇ ਅਬਾ ਰਾਜ਼ੀ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਇਆ ਤੇ ਇਹ ਕੰਮ ਕੀਤਾ ਸੀ। باپ کو مروانے کے لیے کتنے پیسے دیے تم نے؟ 1.5 ਲੱਖ ਪੈਸੇ ਕੀਤਾ ਸੀ, ਇੱਕ 10 ਦਿੱਤਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। کون لوگ تھے جن کو آپ نے پیسے دیے اور قتل کروانا چاہ رہے تھے؟ ਬੰਦੇ ਬਾਹਰ ਮੰਗਵਾਏ ਸੀ ਜਰਗਾਤੋਂ। کہاں سے؟ ਜਰਗਾਤੋਂ ਮੰਗਵਾਏ ਸੀ। گجرات سے؟ ہاں جی، تو کتنے لوگ تھے وہ؟ وہ 2 لوگ سے۔ 2 لوگ تھے۔ ہاں جی، کس طرح سے انہوں نے یہ پلان بنایا، کس طرح سے تم نے بتایا کہ کیسے قتل کرنا ہے؟ ਮੈਂ ਉਸ ਕਹਿ ਕਿਹਾ ਸੀ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂ ਤਾਂ ਉਧਰ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਕੱਲ ਛੱਡ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਉੱਥੇ ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਜਗ੍ਹਾ ਵਿਖਾਇਆ ਸੀ ਤੇ ਇੱਥੇ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂ ਇੱਥੇ کہاں لے کر گئے تھے؟ ਤਾਂ 56 ਵਾਲੀ ਸਾਈਡ ਤੇ۔ اچھا کسی گاؤں والی سائڈ پہ لے گئے تھے، ہاں جی، تو کس طرح سے پھر قتل کیا انہوں با ਉੱਥੇ ਸੇਬ ਨਾਲ اس کے انہوں نے پہلے سوٹی ماری سی، سوٹی مار کے مڑ کے گولی ماری سی۔ نے؟ گولی کہاں لگی تھی؟ 80 دیکھ لگی سی۔ تو اب بچ گئے ہیں وہ؟ ہاں جی، ماہر بازی۔ تو پھر اب آپ جیل میں آ گئے ہو تو آپ کے والد بھی بچ گئے ہیں، تو اب پچھتاوا ہے؟ ہاں جی، پچھتاوا ہے، میں معافی مانگنا چاہتا ہوں اپنے پیو کو، جو غلطی ہو گئی میں معاف۔ نہیں مجھے یہ بتائیں کہ آپ کے والد نے آپ کو اتنا بڑا کیا، جوان کیا آپ کو کہ آپ اپنے باپ کا سہارا بنیں گے، لیکن آپ ہی اپنے باپ کی جان کے دشمن بن گئے، جان لینا چاہ رہے تھے اس کی۔ بس غلطی ہو گئی، میں پیو کو معافی مانگنا چاہتا ہوں۔ کس کے کہنے پر یہ کر رہے تھے تم؟ ਅਸੀਂ ਘਰ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਅਸੀਂ ਰਾਜੀ ਸੀ, ਸਾਲਾ ਵੀ ਸੀ, 4-5 ਜਣੇ ਅਸੀਂ ਘਰ में ਸਾਰੇ ਰਾਜੀ ਸੀ। ਫਿਰ ਅਸੀਂ ਪਲਾਨ ਕੀਤਾ ਸੀ, ਫਿਰ ਫੋਨ ਕੀਤਾ ਸੀ ਨਾਮ ਦੇ ਮੋਬਾਈਲ ਤੇ, ਉੱਥੇ ਗਿਆ ਸੀ ਅਸੀਂ ਘਰੋਂ ਮੋਬਾਈਲ ਕਾਲ ਕੀਤੀ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਜਰਗਾਤੋਂ ਕਾਲ ਕਰਾਈ ਸੀ 60 ਸਾਲ ਨਾਲ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਮਤਲਬ ਮਸ਼ਵਰਾ ਕਾਲ ਕੀਤੀ, ਫਿਰ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨੰਬਰ ਕਰ ਲਿਆ ਸੀ, ਅਸੀਂ ਉੱਪਰ ਕੇ ਆਪ ਕਾਲ ਟਰੈਕ ਕੀਤੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ۔ اچھا ਹਾਂਜੀ، تو یہ پلان کب سے بن رہا تھا؟ کتنے دن چل رہے تھے تمہارے کہ یہ پلان اتنے دنوں میں بعد، اتنے دن کے بعد جو ہے وہ قتل کر دیں گے اور فلاں جگہ پھر قتل کریں گے؟ بعد ہو تقریباً 5-6 مہینے۔ تمہارے کتنے بچے ہیں؟ تو ایک بچی ایک بچہ فوت ہو گیا۔ ناظرین دیکھیں کہ یہ خود بھی باپ ہے، کل کو تمہارا بیٹا اگر تمہیں قتل کر دے تو پھر؟ بس کیسا کرنا ویسا کرنا۔ اور بھائی ہیں تمہارے؟ ہاں جی ہے، 2 بھائی ہے۔ اب مقدمہ کس نے، مطلب مدعی کون ہے پھر؟ اپنے آپ کا باپ ہی آپ کے خلاف پرچہ کروا رہا ہے نا؟ ہاں جی، اب میرا باپ کیا ہے، تو پھر آپ کا باپ اب آپ کو چھوڑے گا؟ پتا نہیں، میں معافی مانگنا چاہتا ہوں دی مرضی۔ وہ معافی ملے گی؟ دیکھو اور میں اللہ کے دعا کرتا ہوں، معافی کے حقدار ہو تم؟ میں کہ ذریعہ ہے، پھر بھی معافی مانگنا چاہتا ہوں۔ ناظرین دن رات محنت کر کے باپ اپنی اولاد کو بڑا کرتا ہے، اسے جوان کرتا ہے کہ تاکہ میرے بڑھاپے کا وہ سہارا بن سکے۔ ناظرین یہ وہ ظالم بیٹا ہے جس نے اپنے باپ کو گولیاں مروا کر قتل کرنا چاہا، لیکن اللہ تعالیٰ کی ذات جو ہے وہ بڑی مہربان ہے، بڑی رحم کرنے والی ہے۔ اس نے اللہ تعالیٰ نے اس طرح سے دیکھیں کہ جان بچائی کہ اب باپ ہی مدعی ہے اور بیٹے کو جو ہے وہ جیل کے پیچھے، جو آپ یہ دیکھیں کہ ابھی بھی اس کے ہاتھ میں ہاتھ کڑیاں ہیں۔ تو دیکھیں کس طرح کے آپ دیکھ سکتے ہیں کیسی اولاد آ گئی ہے کہ اپنے باپ کو جو ہے مروانے کی کوشش کر رہے ہیں، اپنے باپ کو ہی پیسے دے کر جو ہے وہ کرائے کے قاتلوں سے قتل کروانا چاہا انہوں نے۔ اب مجھے یہ بتاؤ آپ کی جو والدہ ہے وہ کیا کہتی ہیں؟ وہ پہلے راجی سے ہو اگوں گھر کی کوئی خبر ہی نہیں مل رہی، جہاں بھی آتا کہتے تیرے مناؤن کی کوشش کرتے ہیں، مان جائے شاید ਅਸੀਂ صلح کرا دیں، ਇੱਥੇ کہ صلاح دے کے چلے جاتے۔ اگر صلح ہو بھی جاتی ہے تو ساری زندگی باپ کے سامنے آنکھیں ملا سکو گے اس سے؟
ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਮਿਲਾ ਸਕਦਾ। ਮੈਂ ਚੱਕ 'ਚ ਮੂੰਹ ਵਿਖਾਉਣ ਜੋਗਾ ਨਹੀਂ ਰਹਿ ਗਿਆ। ऐसा जुल्म मेरे को साथ हो गया। नाज़रीन देख सकते हैं कि किस तरह से ये कार्रवाई की गई, किराए के कातलों को बुलवाया गया और इसे वारदात की शक्ल दी गई कि इसे वारदात की शक्ल देंगे तो पता नहीं चलेगा कि ये साजिश के साथ जो है वो कत्ल किया गया है। लिहाजा इस हवाले से हम SHO साहब से भी बात करेंगे और उनसे भी जानते हैं ये वाक़या कैसे उन तक मतलब ये पहुंचा और कार्रवाई कैसे हुई, कैसे गिरफ़्तार हुआ और कैसे पता चला कि उनके बेटे का ही ये काम है। जी नाज़रीन, तो SHO शबीर साहब हमारे साथ मौजूद हैं, उनसे हम गुफ्तगू करते हैं और उनसे हम जानते हैं कि ये किस तरह से मुलजिम को जब पकड़ा गया और कैसे पता चला कि बेटा ही अपने बाप को कत्ल करवाना चाह रहा था। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज से चंद रोज़ कबल 15 पे इतला मिली कि 56 के करीब एक वारदात हो गई है और वारदात में एक बंदा ज़ख्मी हो गया और मोटरसाइकिल स्नैच हो गया और एक मोबाइल स्नैच हो गया। मैं अपनी टीम के हमरा मौके पे पहुंचा, वहाँ पे मैंने सारा मौका विज़िट किया। उसके बाद रेस्क्यू की गाड़ी वहाँ पे पहुंची और उस मजरूब को लेकर, उसके बेटे को लेकर हॉस्पिटल पहुंची, रवाना हो गई। मैं मौका वारदात पे सारा जायज़ा लेने के बाद मैं भी फिर उसके पीछे हॉस्पिटल PHQ इधर हारूनाबाद आ गया। वहाँ पे जब उनसे गुफ्तगू की, मुस्तफ़ा नामी शख्स को जिसको फायर लगा था बैक में, तो उसकी मैंने इंटेरोगेट किया तो उसकी जेब से कुछ 230 रुपए निकले और उसके बेटे की जेब से 1200 कुछ रुपए निकले। मैंने कहा भाई आपके साथ वारदात हुई है, आपको डाकू आए थे, उनका मकसद तो पैसे छीनना था, आपसे पैसे तो छीने नहीं गए। उन्होंने कहा जी हमें वारदात हुई है और हमारे साथ ये वकूआ हुआ है, हमें फायर मार के वो हमारा मोटरसाइकिल छीन के चले गए। मैं उसके बाद इस मामले को मैंने रॉबरी का पर्चा दर्ज करने के बाद अफसरान बाला के नोटिस में दिया। DPO साहब सैयद अली रज़ा साहब ने मुझे हिदायत की कि आपने इसको थारोली चेक करना है। मैंने कहा सर मुझे इसमें शक पड़ रहा है कि ये वारदात नहीं है, लेकिन उन्होंने कहा नहीं आप सारे कैमरे चेक करें। फिर SP साहब से बात हुई, फिर मेरे DSP साहब मौके पे पहुँचे, उन्होंने भी हिदायत दी कि आप इस सारे मामले को थारोली चेक करें। मैं इस मामले के लिए, इसकी तह तक पहुँचने के लिए चक में गया जहाँ के ये रिहायशी थे। मुस्तफ़ा को जो है ना शिफ्ट कर दिया गया था बहावलपुर इलाज मुआलजे के लिए। मैं चेक के नंबरदार से और मुअज़्ज़िज़ीन से मिला, वहाँ से सारी पूछ करता रहा। एक दिन चला गया, दूसरे दिन गया, फिर मैंने इसके यही जो इस बाप का यानी कि कत्ल करवाने वाला जो बेटा था साथ था, इस्मान को लेकर मैं कैमरे चेक करता रहा और ये मुझे मुख्तलिफ जगह पे कैमरे चेक करवाता रहा। हमने इसको तस्वीरें दिखाने की ऐसे कोशिश की, भाई ये मोबाइल में तस्वीरें देखे, अभी मोबाइल इसको दिखाया ही नहीं, तो इसने कहा ये तो डाकू नहीं है, ये तो चोर ही नहीं है। हमने वहाँ पे ये बात क्लिक कर गई कि ये बंदे को इस बात का पता ही नहीं है। हम मोबाइल दिखा के इसको दिखा रहे हैं कि भाई इनको चेक करें, मोबाइल आपके सामने ही ना आए और मेरे पास ऐसे हो मोबाइल और आप कह दें कि ये तो डाकू ही नहीं है, इट मीन्स इसमें कोई चीज़ है। हमने इसको फिर इस पे फोकस किया। फिर इसके वालिद वहाँ से आ गया बहावलपुर से, उससे बातचीत की, फिर बातें वहाँ से निकली और फिर इसको ले आया, इसको इंटेरोगेट किया। इसने फिर तस्लीम किया कि मैंने 1.5 लाख में कत्ल करवाना था, मेरे साथ एक इनाम नामी लड़का था, मैंने अपने साले के लिए अपनी सिस्टर का रिश्ता तय करवाना चाहता था, जबकि मेरा वालिद अपनी बेटी का रिश्ता अपने भाई को देना चाहता था। जिस चीज़ पे मुझे राय थी कि मेरा रिश्ता जो है ना मेरी बहन का मेरे साले के साथ हो जाए। इसकी बीवी और इन्होंने सब ने मिल के एक इनाम नामी शख्स को आगे से हायर करके और इसके साले ने उधर फैसलाबाद से आकर ये सारा ड्रामा किया और उसके बाद ये सारा ड्राप सीन हुआ। तो फिर अब जो मुलजिम है वो जेल के अंदर है और जो उसका वालिद है वो मुद्दई है, अब इनकी क्या सूरत हाल चल रही है कि वो अब सज़ा दिलवाना चाहते हैं, क्या चाहते हैं? जी, उसका वालिद आया था, उसने अपना सप्लीमेंट्री बयान दिया है जिसमें उसने कहा कि ये मेरा जो बेटा है उस्मान, यही मुझे कत्ल करवाने वाला है, इसका साला है और एक और इनाम नामी बंदा है, इन्होंने सब ने मिल के मेरे साथ किया है। तो उसको सारे उनकी एप्लीकेशन लेकर वो अपने बेटे को सरे दस्त वो इस बात पे एग्री है कि मैं उसको सज़ा दिलवाऊंगा, इसने मेरे साथ अच्छा नहीं किया और कानून के मुताबिक सख्त से सख्त सज़ा दिलवाई जाएगी। जी नाज़रीन, तो आपने गुफ्तगू सुनी SHO साहब की, किस तरह से ये पता चलवाया कि कौन इस कार्रवाई में मुलविस है और किस तरह से ये अपने ही बेटे ने जो है वो अपने बाप को कत्ल करवाने की कोशिश की। नाज़रीन, आप इस बारे में क्या कहना चाहते हैं, कमेंट्स में अपनी राय ज़रूर दें। इसी के साथ शकील चिश्ती को दें इजाज़त और देखते रहें डिजिटल पाकिस्तान। अल्लाह निगहबान।